का हाल बा पहले सबके बजाय दिला बाजा हमरे नाम है वीआईपी राजा और जो हमके सब्सक्राइब करला ओके माने नहीं अपना जान से भी ज्यादा। तो जो हम सब्सक्राइब वाला बटन लौका था ओकरा के अभी दबा के हमसे जुड़ जालेंगे। तो भाई लोग देखल भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के अभी के फ्रेट में बैक टू बैक गाना खेसारी लाल यादव के रिलीज हो रहा बा। जैसे खेसारी लाल यादव के गाना मतलब रिलीज भइल बा लटक जइबा और खेसारी लाल यादव के मतलब गाना एगो और रिलीज भइल बा यादव जी के झंडा 2। अरे हाँ ई सब गाना बहुत मार्केट में अभी खेसारी लाल यादव के चल रहा बा। अरे ओकरा साथ साथ खेसारी लाल यादव एक और ब्लास्ट लेवल के गाना रिलीज करे जा रहा बा जौना गाना के टाइटल ऑफ पग लेटेस्ट सजनवा। अरे हाँ भाई लोग सबसे पहले तो लोग बता दी कि हाँ ई वाला गाना कौना टाइप के होखे वाला बा और कैसन होखे वाला बा। तो भाई लोग देखा लेकिन ई वाला गाना जौन बा तौन मर्द मेहरारू के लेके होखे वाला मरद पगलेट बा मतलब मेहरारू कुछ समझे तो नइखे बुझत ओकरे टाइप के ई वाला गाना होखे वाला बा। आगे भाई लोग तो लोग बता दी कि हाँ ई वाला गाना कब तक ले आवता कौन चैनल पर आवता कौन तरीके रिलीज होता। तो भाई लोग देखा लेकिन ई वाला जौन गाना बा तौन तो लोग के 10 से 15 दिन के अंदर मतलब ई वाला गाना के पोस्टर एंड ट्रेलर रिलीज कर दिया जाए। बाकी भाई लोग ई वाला गाना जौन बा तौन मतलब अन्नपूर्णा फिल्म्स पर आई काहे कि अखिलेश कश्यप के मतलब चैनल अन्नपूर्णा फिल्म्स और ऊपर कितना दिन से ना खेसारी लाल यादव के गाना नइखे आवत लेकिन ई वाला गाना वही पे आई खेसारी लाल यादव के मतलब गाना अन्नपूर्णा फिल्म्स पे। बाकी ये में एक्टर में काम कैले बड़ी आकांक्षा पुरी बॉलीवुड में बहुत सारा काम कैले बड़ी और बहुत मतलब इनका नाम बा आकांक्षा पुरी के और अब भोजपुरी में भी काम करता रही खेसारी लाल यादव के साथ है। भाई खेसारी लाल यादव के आकांक्षा पुरी के साथ फिल्म भी शूट हो रहा बा तो लोग बहुत जल्दी खेसारी लाल यादव के और आकांक्षा पुरी के फिल्म भी देखे के मिली। बाकी तो लोग बता दी कि हाँ ये वाला गाना कौ तारीख के रिलीज होके वाला बा तो लोग बता दिल मन कि 10 से 15 दिन के अंदर ये वाला गाना के मतलब पोस्टर रिलीज कर दिया जाए। बाकी ये वाला गाना के लिखला बड़ा अखिलेश कश्यप। अरे हाँ वो अपना खाते वो अपना चैनल खातिर गाना लिखला बड़ा तो लोग समझ सकते हैं कितना वेस्ट हुई कितना झकास हुई। बाकी एमे म्यूजिक डायरेक्टर बना आर्या शर्मा बहुत ही बेस्ट बहुत ही झकास म्यूजिक बनावेलन। बाकी भाई लोग ई वाला मतलब गाना के मतलब टाइटल ही कन्फर्म नहीं है कि हाँ ये टाइटल हो सकता है कुछ और भी हो सकता है क्या कि मतलब खेसारी लाल यादव के और आकांक्षा पुरी के गाना एक और न्यू रिलीज होके वाला बा तो लोग के मतलब 3 से 4 दिन के बाद खेसारी लाल यादव का गाना रिलीज होके वाला बा। बाकी तो लोग के ये वाला वीडियो कैसा लगा अच्छा लगे तो लाइक कर लेंगे चैनल के सब्सक्राइब कर लेंगे। बाकी वीडियो के शेयर कर ना भूले नहीं गाय खेसारी लाल यादव के हर एक अपडेट गाना के सबसे पहले ई वाला चैनल पर मिलेला तो लोग सब्सक्राइब कर ना भूले। लेकिन बाकी तो लोग के मतलब ई वाला वीडियो कैसा लगा कमेंट करके जरूर बताइए। लेकिन बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।